पाका है हां हाय कहत रे कि छाका है हां उ सब अच्छा देखी ओकरा कहत रे कि सब्जी मंडी है अच्छा सब्जी मंडी है वो हां तो एगो काम करो ना प्रदुमन जी मंडी तक ना सब्जी मंडी है नु हां तो एक दिन इनका मंडिया में इजाजत तो हम 5 गो लौका चाहे घिउरा धकर बेच ना बैगन केगो लयदारी गाती हम दादी वाह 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 आवत नहीं आओ आदेश बता निरंजय भाई के 3 थान गहना वाला गाना तासना छोरी आगे छोरी कागे छौरा ए तो बोलो तो रे बाप जब ते हंसई था ना तो हमरा दिलवा में तो हंसई था ए एहने आओ हर महबूबा से जब प्रेमी प्यार करे हां चिन्हा में हां कुछ ना कुछ दिहल जाला हम तोहरा से कम प्यार करेनी ना बहुत करी ले ला हमहू तहरा खातिर कुछ ले आइल बानी हां बताओ तू लेवे खातिर तैयार बारू बताएम तब नु अरे बतावा तनी का ले आइल बानी तू रेडी बारू लेवे खातिर हाँ मुंह में लेबू के हाथ में अच्छा हर जगह के अलग अलग चीज बा गुलाब के फूल दे के प्रपोज करब त हाथ में लिहन आ डेयरी मिल्क चॉकलेट देहब तो मुंह में नु खाई हां चाहे चोकोबार आइसक्रीम चाहे चोकोबार आइसक्रीम हां तो वेस्ट इंडीज वाला करिया का 40 रुपया वाला हां चावत उजर निकाल दी के बा ओसे का दिक्कत दा हां है ना जैसन सामान रही हां ओइसने एक्टिंग को के खाए के बा हाथ में ली गुलाब के फूल चाहे कुछ गुलदस्ता दे हम आइसक्रीम दे एकदम खई खा के उजर निकाल दियो ए जा कोई बोले वाला नहीं ना तनको ना बाकी हम आता ना छोट घर के प्रेमी बुझले बारू हां ये चॉकलेट आ बिस्कुट दे हम तहरा खातिर हां महंगा चीज ले आइल बानी अरे महंगा में उ का हो सोना के जेवरात ले आई अरे उ में सोना के गुली उली नहीं खेलू हम चाहतानी कि यही क्षण यही वक्त अभी तनी पेन के ना देखा दो कि हमारे गधे के जन छूट जा हम जवन ले आइल बनी तनी पेन के देखाओ देखावा कि पेन के देखाओ अरे इहे बाटे चाहना अरे पेन के देखाओ इहे बाटे चाहना अकीन के ले आइल बानी तीर उ 3 थान गहना हां में का बा रुक जा परदेसी जी उ 3 थान गहना में जानता रुका बा का बा एगो नाक में के छुछी हां छुछी आ एगो कान में के पायल कान में पायल कान में पायल होला रे फिर से मेचा सही गड़बड़ा देले बा एगो नाक में के छुछी एगो कान में के झुमका हां एगो गर्दन में के डरकस अरे डरकस तोरा इजन तनी उल्टा सीधा काहे बोलत काहे कोरोनावा ना गइल हां एकर दिमाग भ्रष्ट हो गइल मास्क एकरा घर के लोग पहनत रहे मुंह में ही चढ़ी पहन के ओ फाटल चढ़ी पिछवा के आगा क के पहनत रहे चढ़ी त पहनते में ना हई देखो बाकी उ तीनों गहना एक बार में थोड़े दे दे उ पड़ोसी बेकार बा हां जौना से लगाव नइखे ए सुरेंद्र भैया उ चूल्ही बेकार बा जौना में ताव नइखे उ लड़वैया बेकार बा जौना में दाव नइखे औ मेहरारू लभर महबूबा सब बेकारे न बिया जौना में तनिका सा छोड़ दो लोग ना रकम लागल बा तो कुछ ऐसन हमारा संगे क्वालिटी करो हां ऐसन चीज देखा दो हां कि हम भुला जाए कि कितना पैसा लागल बा हां देखा औरी उतना पैसा लगा देवे के परे तब माया नहीं के ना आवे हां इंडिया गेट देखा दो एक हाली तनी कुछ देखावा ना
जानता रू का करे का बोला मीठ पतिया ले ला होई नथिया हमारा एगो ठुमका ले जा होई झुमका कानगोरी देने होने होता ए सुनो रियाज करो रियाज बोला मीठ पतिया ले ला होई नथिया हमारा एगो ठुमका ले जा होई झुमका अब बचल एगो ओकरा खातिर जनता का करे के पड़ी साथी के पाजरवा करत के हारा ए बनकर क्या बजाओ रहते हेजा रोमांटिक कहानी चलत हाँ। आई ढम ढम कइले बालो हालांकि त ब्याह जी के सजिंदा लोग कहता हां क्या कहता ज्योति का दो हीरोइनो बारी फिल्म अरे के बाप रे बाप तो हम तो अब- नहीं देखले हमरा त बढ़िया लागल ह हां ट्रिपल एक्स के का दोने बारी ए महाराज जी कर तो फिल्म हम देखला ही नहीं हमू दो चार गो फिल्म इनकर भाग 1 भाग 2 भाग 3 5 6 गो भाग इनकर आई रहे वो मास्टर। नया होता आ ज्यादा देर के फिल्म में घड़ी लोग देखतो नहीं खे ऐसे मजबूरन ही 5-7 मिनट के फिल्म बनल शॉर्ट फिल्म केकरा टाइम बा हाँ आ भाभी ने देवर को संतुष्ट किया आश्रम अरे दादा हो आ देखिनु एक घड़ी यूट्यूब पर लिख के आवता फेसबुक पर ओकरा के लोग खूब देखता हाँ भाभी ने देवर देखे के मिला था कि भाभी ने हाँ। भाभी को देवर ने देखिए लगातार 3 घंटा तक खुश किया ओकनी के हेडिंग देखब कितना बढ़िया लिखावट आई हाँ। ये देखिए लड़का को देखते लड़की ने ये क्या उतार दी ऐसा ऐसा हेडिंग लिख देता लोग के रेवा देखे पर अब है कोई लिख देवे कि देखिए फलना व्यास हनुमान जी के बारे में कितना अच्छा बखान किए हाँ नौकर ने मालकिन को खुश किया वो देखी लोग नो तो कई लोग भागाओ ई चोलबे नहीं नो चोलबे अब फिर इधर। नीचवा एक आवाज है कि देखिए नौकर ने मालकिन को कैसे खुश अरे किया। हटाओ नहीं तो वो ठनक जाएगा रे हाँ तहन तक हम कहनी हनु का बोला मीठ बतिया हां ले जा है नथिया नथिया मारा एगो ठुमका तो ले लो है झुमका आ शर्ट के पंजरावा गर्दन के हारवा तब शर्ट अरे कि सबसे ज्यादा तो हरवे में नु दाम लगवले बारू तो हरवा के बदला में हरवा के पंजरवा ऐसा शर्ट हाँ कि हमरो कुछ गुदगुदी होखो हां हर चीज के एगो दिन आवेला ना हां जी आवेला स्पेशल हमरा के दिन आवेला तनी लगावो हरवा के बदले दो अरे आवा। चापा औरी तनी अरे चापा अरे देखो हम बताव तनी ऐसे ना एगो प्रपोज डे होला होला किस डे होला होला ब्रदर्स डे होला होला लव डे होला होला वही तरह एगो स्पेशल दिन होला जौन दिन के नाम होला हक डे हाँ हक डे वो दिन लड़का लड़की के अखबारी में पकड़ के हक करेले हाँ हम डायरेक्ट दिल के दिल से बात होला हाँ तो हम चाहतनी कि जैसे फिल्मिया में हाँ हीरोइन हीरो के हक करेली हाँ, हाँ। वही तरह तू तनी हमके हक कर हाँ हाँ तू तनी फिल्मी जैसा हक दो ए होगे के नहीं अच्छा हक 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 कर आवत अब हक दो ए होगे के नहीं के यार अरे चापा यौरी चापा अरे चापा की रोड ठनक जाओ रोआ ठन के लड़े रुआ खार अच्छा खार भइल ठनकल सब अच्छा एक उहे भइलू ना जागल ठनकल खार हो खल उठल हाँ। ई सब एके ह ए महाराज हमरा के संजीत कि शर्ट के पाजारावा गर्दन के हारावा शर्ट के पाजारावा गर्दन के हारावा ले जाए कतर को तुम्हारा मोर कहाना आजू के रतिया तू गइलू किसिया तोहरा रे धनी कैसे बना आजू के रतिया तू गइलू किसिया तोहरा रे
विश्वास बा कि ना हाँ विश्वास बा ना ए बोलो विश्वास कमी न देलन भगवान हमें कुछ के नइखे यकीन अब ज्योतिया से पूछ के अगर विश्वास नहीं थे तो जाके अब पूछा ज्योति से वो अकेले ना हाँ 3-4 गो अपना सहेली के लेके आवत रहे हाँ अब पसंद करे जान तनी का का एक सहेलिया तो 10-15 रुपए के कुल्फी ललका खा के उजरका ललका रहे जवान हाँ मुँह अरे अरे ऊपरका मोटका पत्थर का नीचवा रहे हाँ हाँ उ खा लेत रही सब हाँ। लेकिन ई कहे हाँ। कि ना हम 45 वाला हम 45 रुपए वाला चोको बार के आइसक्रीम कौन खाए कौन जाने कि डिब्बा में से निकालत रहल हाँ अब पहले लीलार पर ठेकावत रहल। कैसे बड़ा पाला बा ठंडा एकरा बाद उ चोको के आइसक्रीम खाता तो जब उतना पैसा के आइसक्रीम खियावे में हमरा कोनो दिक्कते ना भ तो तहरा पकाता ना खर्चा गिरी मैं तो तीर एन तक कमी न देलन कहाँ बारो कमी न देलन भगवान हमें पूछ के नइखे यकीन अब ज्योतिया से पूछ के ए हमार सोना तू कर जनी चोना ए हमार सोना तू कर जनी चोना झूठ ही लगौले बारू दिला देखावा हमारी है बात चाहना किन के ले आइल बानी तीन के देखावा बड़ी है बात चाहना